घरे आगे 12 तर जा हम ना तापे जाब का तापे काहे ना हां ये करम कौरा बर्बाद देम ओने अपन कुछ हिस्सा दे देम हैं पिंकी मनाने तो नून तेल आधा के हिस्सा रहे इहो तापे में आधा हिस्सा रही और का रही का हो जे दे देम ना हां सवत काहे के छिनार छातल बारिश रे नहीं नहीं सारी पहले पहन तो दिखावल बानो जरूरी हो लाल लाल फिर हरियर हरियर जाए तो सवतिया देख के जोरी हमरा की जानते बानी पकड़ो काम बताओ का पकड़ो ना कैसे ताकत रह पीछे वरिया 3 में खत्म काम कर देला 3 में काम कर देला 3 में कम हो गई तू आदमी हो के बम हो वो काम पाई हो छिंदो वो काम पाई महाकाल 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 के तू बता खई अच्छा बता खई महाकाल के भक्त पर खाई बता काहे के हम बताओ तो नहीं पागल जानती है पागल हो का तू हिनी आओ ना लड़ाई तोर के पीछा चल तन किसा ले तन देना बोली तन देना कमर ले रे सुनो लागल बका फिर मार दे तुरंत जा हमनी कौन घर कहले अपना घर के पोलवा घर के हम बमन के पोल नाम ह पोल ओई गांव के हां हमारे वो तो हमें घर बा हम भुला गइल बानी तो कहां जात लेने आगे तापे जाइम आगे तापले बरियार हो जी मुजरा हमारे में उजरा आ जाई उजरा जी ना तुरंत अपन घर चल जाइम उजरा हां उजरा का कहला उजरा के कमी बा हमरा अंदर ऊर्जा ऊ है ऊर्जा उजरा ऊ है ना बतिया बा जानत तो कुल वाली हां हमें नौकरी लागो रहे हो हम पूरा सब को के पेज में संभाले रही लेकिन साला हमरा के कम देत रही सा छोड़ देनी नौकरी छोड़ देनी 30 में 40 पे आ गई नी एकर से बतियावले बेकार बा ठंडा वाला के दिन में 1 5 7 बा इतना में हम ताप ही ले सिनार के घर के नहीं बा जाई जल्दी भौजी हमसे हंस बोले बतियावे के परी आ दिल देवरो संग तोहरा लगावे के परी आ दिल देवरो से तोहरा चलो का जाइबो गांव जवार में होने आगी तापे तेरा किस्म का दिन बेटा या तेरा किस्म के बात करना के पुआरा तापिए राजा जी ओहो का हो चथारू में भौजी हमारा गुथा बार दो जा अरे मुर्दी मैं तब उता दे हलू हड़कम पे हो का अरे एंड मायो पूरा अरे जार जाई मरते आगे में दिक्कत होता पूरा ठंडा के मारे होगी में हमें दिक्कत होता तो घरवा में घुस अरे ले मारू से वो भी ये तापत ये तो ताकत लो तुकुर में तुकुर हम तक हम ये करे हो जा तो रोक लागी अरे धोरी ये ए मार के जार दे हटा ए साफ बोलंडर बाड़ू की हमरा के धोलो तो धो के तापल जा धो के दुनिया गोमर बा हो कहां ले आवत उमर दे मैं एकदम ठंडा बा शीतला हरी में बहरी चल गई रही बहरी बादाम करे अरे तो हाथों ना मजले हो मैं छुछा दे हलू हम कहे माजी थाना बोल के दिन माजी काहे गांव से हम के हाथ से उगले बानी धोलहु ना खबू ना से कॉल बानी गोल दे बानी अरे देखियो ना तो ठंडा में कुछ छिला आ जाइयो छिलाई ना हो हां घाव तो वही बोल बा बाकी तू हूं एगो रंगीले हो ना हां रंगीला है ए आजी करो ई बकुला के मुंह लेखा करत रू अरे के ढोरिए पबार के पुआरा तापिए राजा चौना रोही अब बाकी राजा जी अब ढोरिए पबार के पुआरा तापिए राजा मोरी ढेर सुनाई ना के ढेर ढोड़िया की देतिया हां ए सुनाई ए बाबा कटना सावत ले तू बाप कटना ए सुनाई ना छन मिन्ना आज के छम कहला हमर घरे आव के रे के कहला हमर घरे आव ए छिने हम बरत कमाला तो दिन में कारी बंग करी चाहे कुछ
करे तो उसका क्या मतलब बा? कौने मतलब नहीं थे मतलब हम 5 गो बिछिया पे नहीं देख के जा रहे ले, 4 गो हम पाल पे अरे मेकअप देख के हम काहे जरी हमरा मरद के भिरी काहे आगे तपल है? इनकर लिपस्टिक कब ओरैबे ना करे। खा देले बानी 1 में 3 गो। पूछ ला गिन ला। हम तापत रहते का कहतला कि घर में जो सूत रजाई है हमें गोइठा दे दा। है सुना ना पसंद हमें गोइठा दे दा ना, हम चल जाई। तू तो हम ही ना ले, करिया ना ले। हम करिया लागल ले, हम करिया लागल, हम गोर गोर गोइठा ले। केतना बोल तोर दिमाग का तार ना दुखाला। काहे के दुखाई हो छी? ओई हो माई, आ मतलब ओई हो माई। हम मांग गेर लाग जी। हम नान ये गेर कहीं मरद के डबल मेहरारू हिया आ तू ओकरे के मार देबू दबा में हारू। तब का या कि तू कहता ना हमके डबल कइले वाला हटा देखी डबल के हमारा घर तू का करैले? दू को रखले वाला तो काहे ना दबाओ। ठीक है कौन सा क्यों ना के क्यों ना के दू आता वो पट दिसे से हेनिया घुसा आवा अपन चिपरी उठा चुपचाप चले जा। कैसे चिपरी उठा ली? चिपरी अब आगे देता, अब आगे ताप के जाए। तारा बाप के घर हक तप बहुत अरे का कचर बचर कर ले बड़ी सारे आगे तपेला तो हां हाय ना तभी हमारा घर में दिला राखी ना औरत हमारा घर में ना रही। तो ही तो भातार वाली भइल बड़ू के भातार खाली घणिया जर गई जर तो अरे जर जाई पागल बौरा हम जाई। ना बनल बड़ी। सुनाई ना जी हाय कोई बात नहीं तोहरा खातिर वो फ्री बा हां कनी हां का दे दो हमके। अरे तोहरा के इहो सुना मत रुका कतना नीक लागता। चल। ओ साफ खत्म ना बाड़ू की कहत छोड़ दे ठीक करके नोच लगी नहीं हो हाले भाई मत रन कौन नोच के हम काले भी आता मैं हारू। जानत नहीं का जाने पतल में खाले वही में छेद कर देले 2 मिनट में। हम ना जानत तू रहे ना खेला वाला करन तू बात बता देबू। वही से भातार तो दूसर रख ले बा टंगले रहो अब बोल ना बोल वही से आई तोहर भातार दूसर रख ले बा छोड़ देलू। हरामजादी कही के हरामजादी अरे बताओ ना जो है ना सनातिया के बेटा कहां मेरी कोई तू पहना तो ठीक नहीं लागत का पेनी हट पैंट हट टंगरिया लगे तो सुघर लगी चुप चढ़ खाली सुघर लगी। चुप। बैठी ना रो मुगरा मुगरा कुर्ता पास में ना को तंगरी लेके ना आदमी तंगरी ये पकड़ हो कर जैसे ना। मैं राणो सही घूम भतर काटे लेकिन हमारा घर से दूर जा ना हमार गोबर उला दो हमार गोबर उला चाहिए तो चाहिए पूरा बुद्धि तो चाहिए है तनी बा पूरा तुम चढ़ावे दे इनके ए भौजी तिल तू झड़ जीवा करबा चढ़ाई में सुनाए ना सब कामे करिया के पूरा गांव फिदा चिन रो सुने ना तोर माई के लाल झाड़ी ले कबार ला अबरी ए रवि भैया देखो नहीं खे सुनै ना कइले बड़ी करे तोरा घरे खोज तू जुएल बली रे हां का कर करे गोइठा लियो ना ए घरी डूब के पानी पिया तारी नहीं आगे तापे ए नाती मेहर से बियाह कइले हो कि नागिन से बियाह पिल्लर पहले वाला पिल्लर दिखाए अरे खाती भौजी एकरा के भेजले रही जा इकड़ी पर कि जो गोइठा लिया शाम के लिट्टी चोखा बनी एकरा के अइया मारे के चाही बोलिया गरम करे हे गाना लेल बनी गोइठा चल घर गोइठा का बोले लो कब बे के बोले ले अज्जा तार माई के मतलब ए रहेला खाली ए मतलब भौजी सुना कचर बचर जा मत करा मर दे हम गोइठा ले बा मार गोइठा है जे बड़ा आगुल पे देख लो बात दिल बैसन हम छीन के लिटिया लिया के धा दी कहर अभी हे कुल काम करता मर्द भैया हां केतना तार मौगी बढ़िया बेना जान थकबो ई तो बात सही कहता हां तो जा मर दे को गोइठा लेल बलू हो पागल बौरा से बियाह कइले बना 3 में 5 लिया दो बा मोर दू गोठा हम बन हम ले नो ए लाल झाला भौजी हम पूरा ले बा अरे लहंगावा जर जाई मर दे हम लेके जाई बा मोर अपन गोइठा अपन हगर कैसे खेत में छोड़त हो छिन रो हम लेके जाम ना वो गोबर में मिला के रुको बा मोर अपन पाद तो छोड़बे ना करी आ गोइठा कैसे छोड़ दी वो मुट्ठी में बांध के चलत हई तो बाकी तहरा के नाती उहे पसंद भी आओ ए वो शर्ट के तापला तो के तापला तो के रजाई के जरूरत बा चलो